लॉकडाउन अवधि शेष नहेबा जाए तास न खेलवाई ग्रामांचल लोकों परामर्श देइछन्ति सरकार। आज राज्य सरकार कोविड-19 मुख्य मुखपात्र कहते तास खेलिबा बेले लोके सामाजिक दूरता को भूली जाती। लॉकडाउन चलिथिबारु ग्रामांचल लोके तास खेली समय काटुथुबा देखिबाकु मिलिछि। तेणु कोरोना संक्रमण को दूरे रखिबा पई तास खेलरू विरत रहिबाकु से कहछन्ति। कारण जणे कासिबा बेले बा छिंकिबा बेले केते बाट जाए कणिका जाई पारे तार अवतारण करी एथिरु विरत रहिबाकू अनुरोध करा जायछि। वर्तमान रो लॉकडाउन समय रे बहु ग्रामांचल रे तास खेलर मात्रा बढ़ी जायछि। तास पसा खेल रे आमे सामाजिक दूरत्व भूली जाऊ। कासरे गोटे कणिका सामान्य बिंदुटीए 19 फुट पर्यंत जाई पारे। 19 फुट पर्यंत कणिकाटीए कासिले गोटे जगार आउ गोटे जगह को ट्रावेल करि पारे बा जाई पारे। एवं छिंकिले आपण सुनिकी आतंकित हेबे 29 फुट सेटा जाई पारे। 29 फुट। तेणु मोर विनम्र निवेदन एही समयटा जिबा पर्यंत तास पसा खेलंतु नहीं, सावधान रे रहंतु।